अरे कोई के सिंगार आंगना में पीसे ली हरदिया। बाकी को दीवाना कहता कि गोरकी अरे गोरकी तू रलस करे अब फगुआ में दिल डोए में जबा। गोरकी तू रलस करे फगुआ में दिल डोए में जबा। गोरकी तू रलस करे फगुआ में दिल डोए में जबा। गोरकी तू रलस करे गोरकी तू रलस अरे गोरकी तू रलस करे गोरकी तू रलस करे फगुआ में दिल डोए में जबा। गोरकी तू रलस करे फगुआ में दिल डोए में जबा। गोरकी तू रलस करे उठा उठा सैया पर भेज नहीं हारा। नहीं तो करे हमके लहुरा देवरा। नहीं तो करे हमके लहुरा देवरा। अरे नहीं तो हमके गोरकी तू रलस करे फगुआ में दिल डोए में जबा। लइका कहता चिकन चकन एगो बाल रे पटवनी। हाँ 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 देखी यूट्यूब वाले भाई आज के प्रचारक रौरा सब बानी बाकी ओरिजिनल व्यूअर हमार जब कोना गीत पर अगर बुजुर्ग के आशीर्वाद मिल जाला तो हमारे खातिर बहुत बड़ा बात होला। आशीर्वाद दिले बानी गार्जियन के आदेश बहु पूरा कइए। फिर से हमरा गार्जियन आइल बानी बटोरा से हमरा शिव कुमार राय जी चिकन चकन एगो माल रे पटनी। तैयारी में रहलो ना एक घरे पसौ से कमाई रे लूटनी। सोचनी सजावे कैसे हो भैया हमारा दीपक सिंह जी बालू माफिया आशीर्वाद दिले बनी। यही ना जी तहारी देवर एगो गलती कइले बा। सोचनी गोरकी तू रलस करे फगुआ में दिल डोए में जबा। गोरकी तू रलस करे अब आई धुरिया उड़ान होली में तनी नाचा लोग मन से आवे है कहे जान कहे मुंह बनौले बड़ू अपना फेरा में रहना। शिवानी भौजी है ने हिना जी एगो बात तहरा से कहत तनी मनम। अब की 2025 के होली में पूछो कि हमारा का चाहिए। ए देवर जी पूछो तो ए देवर जी तहरा का चाहिए पूछो।
ए देवर जी तारा क्या चाहिए? ये करो आवाज फाटले बासो फाटल बा सुनो का चाहिए जब पूछले बड़ू तो सुनर चाहिए चीज सुनर चाहिए फागुन में माल फर सुनर चाहिए अरे सुनर चाहिए चीज सुनर चाहिए फागुन में माल फर सुनर चाहिए फागुन में माल फर सुनर चाहिए फागुन में माल फर सुनर चाहिए सुनर चाहिए चीज सुनर चाहिए फागुन में माल फर सुनर चाहिए अरे सुनर चाहिए चीज सुनर चाहिए फागुन में माल फर सुनर चाहिए और का अभी अंशु भैया के आदेश में कैसे बोलल जाई तिलक बारात के प्रोग्राम में साउंड बढ़ाई का करी टेंट वाले जहां कहीं भी हो अंशु जी आपको खोज रहे हैं पहुंच जाइए और सुनो हम केकरा के जो है पूछो केकरा के और जोर से पूछ केकरा के अब की होली में हां बोला जो होता नहीं हम दीपिका पादुकोण के जो होता नहीं हम दीपिका पादुकोण के कि जो होता नहीं हो दीपिका पादुकोण के काहे खातिर पूछो काहे खातिर हमार घर आरा जिला हो काहे खातिर पूछो तनी काहे खातिर खोजो तनी पूछो काहे खातिर कि जो होता नहीं हो हम बता देते नहीं दीपिका पादुकोण के करी खियाई तिलिया जाके सुन के करी खियाई तिलिया जाके सुन के बाकी कैसे खुश हो कैसे तनी मनी होली हलो कहला कि बुरा ना मानो होली है वही पर कहतनी अरे ढोढ़ी ओकर तो समुनर चाहिए फागुन में माल फर चुनर चाहिए अरे सुनर चाहिए चीज सुनर चाहिए होली में माल फर चुनर चाहिए अभी अभी पुरस्कार आएगा मोहन सिंह यादव जी पूर्व बीडीसी राय सोनपुर शायर दुर्गेश सिंह जी के मित्र बानी एगो और बात सुना है शिवानी कि गोलू के आइटम चाहिए गो प्यारी जवाना मोहर मरी है शिकारी अरे गोलू के आइटम चाहिए गो प्यारी मोहर मरी है शिकारी बाकी कैसे खुश हो अरे कमर में नाचे के हुनर चाहिए फागुन में माल फर सुनर चाहिए उड़ जा अरे अच्छा लगल तो तनी ताली बजा के हमार मनोबल बढ़ा दी सब है तनी मनी मैडम रेस्ट कर लो अभी हमारे अनुपमावती है तू लोग के फेर न चाहिए दू जनी रेस्ट कर लो आशीर्वाद मिलल बा एगो गीत मोहन भैया के